आए नीलम। हाँ माँ। ना तू एक बार। आऊँ माँ। हाँ या माँ। दाल बणा राखी, के बणा राख्या तन्नै, ना उसमें नून, ना उसमें मिर्च, ना तड़का ला राख्या। माँ, मन्नै सोची, देखो, थारा बेटा कम खावै है अर घणी गेर दूंगी तो छोह म्ह आवैगा मन्नै, मन्नै ज्यादा ही कम गेरी थी। बात बणाणी तो कोई तेरे तै सीखै, न्यू तो कहती कोनी कि मन्नै काम कोनी करणा आंदा। देख, देख के गई थी मैं सारी रसोई में क्यूकर डोबरे खिंडे पड़े हैं, थमनै अकल कद आवैगी? माँ, मन्नै कर तो दिया सारा काम, रोटी भी बणा दी, सब्जी भी बणा दी। पढ़ाई के गेल्यां गेल्यां घर का काम भी जरूरी हो सीखणा। थमनै सूर तो एक धेले का भी कोन्या, घर में गू खिंडा राखो हो। के फायदा थारा पढ़ी लिखिया का? थारे तै तो अनपढ़ भी ले आंदी ना, वो भी ठीक थी। माँ, करां तो सारा हम ए हां, और बाहर का थोड़ी करण आवै। इब खिंड ज्या है, आणिए जाणिए लागे रहवै हैं, इब खिंडेगा बता। ना कती गेट का ताला ला द्यो, कोई नहीं आवै। पहले मार मेरा नाता तीसरा का फोड़ दे माथा, थारी बस आ जा ना, तो बूढ़ा बूढ़ी नै भी बाहर काढ द्यो थम। ना माँ, किसी बात करै, थमनै क्यूँ बाहर काढांगे हम? थारे बिना म्हारे धोरै कुछ ना है। सारी जाणू मैं, अर तू मीठी मीठी बात क्यां तै लावै है? जो बात गलत होगी ना तो गलत कहूंगी। माँ, मैं मीठी मीठी बात ना लांदी, तन्नै जो सी कमी लागै तू हमनै बता दिया कर, हम कर द्यांगे। इतना टेम मैं थारे तै बताण में खराब करूँ ना, उसतै पहले तो मैं बणा के खा ल्यूँ, पर थारा के अचार घालूंगी मैं? हे माँ, म्हारा के अचार घालैगी? माणसां का भी कदे अचार घल्या करै है? थम तो बातें इसी करो हो, तड़के एक टिकड़ा खाण लागी थी, उसमें निरे घिवां के दाणे आए, वो भी ना छाण राख्या था चून थमनै। ए माँ, कोई नहीं, छाण देंगे, तू न्यू बता दे, तेरे खातर रोटी घाल ल्याऊं के मैं? छक ली मैं तो थारी बातां तै, एक धेले का भी मजा ना आया रोटियां में। कोई नहीं, जो कहोगे वो बना दूंगी मैं। न्यू कर, म्हैंस घाम में बंध रही है, अपणे आप भी देख लिया करो, अक उनका न्यार पाणी का भी टेम हो रहा है, अक सारे काम कै कै करवाऊंगी थारे धोरै? ठीक सै माँ, मैं गेर आऊंगी। गेर आऊंगी, कर आऊंगी, करणा धरणा थमनै कुछ कोन्या। मन्नै कुत्ते की ढाल बकवा नी लेना, इतना थारा सबर कोन्या आवै। दोनों एक सरी हो रही हो। बेरा नी कुण सी कमी थी मेरे छोरे में अर मेरे में, अक जो थारे बरगी पल्लै पड़ी मेरे। दुनिया कै इतनी सुथरी सुथरी बहू आ रही है, इतना बढ़िया काम करै सासू नै, न्यू भी नी बेरा पड़ता, कोड पर उठी, कोड पर सोई, हैं? सारा काम आगे तै आगे कर ले। अर थारे तै एक एक बात न्यू बताणी पड़ै, बालकां की ढाल, यू कर ल्यो बेटी, यू कर ल्यो बेटी। थम बेटी के कह दी, थम तो मेरे सिर पर चढ़ कर नाचण लागी। माँ, पर उनका तो वो काम करया होया है, हमने तो सिर्फ पढ़ाई ही करी है, इसके अलावा कोई काम करया ही ना था हमने। बेशक चाहे कोई कितनी अफसरनी हो बड्डी, घर का काम तो उसनै भी करणा पड़ै है। माँ, फिर घर का काम हम करां तो हां, पर तेरे बेरा नी क्यां तै नी समझ म्ह आंदा म्हारा करया होया। लत्ते धोगी, उसमें इतना सर्फ गेर देगी, थमनै अंदाजा कोन्या, घर का नाश करोगी के? न्यू बेरा रुपया कुकर कमाया जा है? माँ, मन्नै सोच्या इतना ही गेर देंगे, तेरे तै बताई तो थी, घरां किमे ना कर राख्या काम मन्नै, सिर्फ पढ़ाई ही करवाई थी मेरे पापा और नै। थमनै तो इसा लागै है, अक जणू तो भले मांग के खाया करते, अक हमनै कुछ करे कोन्या राख्या। हैं? तेरी माँ नै इतनी तो सोधी होणी चाहिए थी, अक कल इनके पीले हाथ भी करणे हैं, आगे जाके काम भी करणा है। बहुत जरूरी हो बेटी तै काम सिखाणा, पढ़ाई पढ़ाई तै काम ना चाल्या करता। माँ, मेरी माँ और तो न्यू कह्या करती, बेटी पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगी, तमने काम करण की के जरूरत है, अपना आप नौकर कर लेंगे। फेर इब नौकरी तो कोनी लागी, तेरे बाप धोरै फोन कर दे, न्यू कह नौकर भेज दो म्हारे खातर, हमनै काम तो करणा कोनी आंदा, अर सासू नै काम चाहिए है। माँ, वो क्यों भेज देंगे? म्हारे पै जिसा बणै हम करण तो लाग रहे हां। थारी बस आ जा ना, हमनै गोबर खुआ दो, गोबर। एक धेला का नी करणा आंदा कोई इसी नै भी। जबान थारे धोरै कितनी कटवा ल्यो, एक मिनट की जीभ चालै थारी। कोई नी माँ, तू ताती ना हो, हम कर ल्यांगे, जिस तरह कहोगे हम न्यू कर ल्यांगे काम। जाकर कासण मांज ले, अर फेर वो म्हैंस खोल ले, वा दूसरी कड़ै है। मन्नै सारे कासण मांज दिए थे। रसोई में माखी भिणकण लाग रही है, कोई आ जा तो के थूकैगा म्हारे पै, न्यू कहेंगी तीन तीन करण आ रही है, अर कोई घर का पाणी भी ना पीवै म्हारे घर का। फिर तू छोटी नै भी कह दिया कर माँ, कुआं मेरे पीछे लागी रहवै है। वो भी न्यू कह मेरे पीछे लागी रहै है, मन्नै गूंगी बणा देता राम इसतै तो आच्छा। कहीं के, किमे नी काम पसंद आंदा इसकै, किमे कर ल्यो। एक इसनै देख ले, बड्डे बाप की बेटी नै, जणू गेल्या नौकर ल्या रही है, इसे ढाल सोण लाग जणू रात के 12 बज रहे हैं। हैं? काम थारी माँ का लोग करैगा के? ए प्रीति। हाँ माँ। के बात सै? थारै शर्म सै के ना आंख्यां में थोड़ी मोटी? दोनों एक बराबर हो रही हो। क्यां तै कुत्ते की ढाल बकवाया करो मन्नै? के हो गया माँ इब? के हो गया माँ? एक नै तो रोटी नी बणाणी आंदी, अर तू न्यू बता, कोड पर लत्ते धोए थे, घाम में पड़े पड़्या का सारयां का रंग उठ गया। तार के तह करके प्रेस नी कर सकदी उनकी? माँ, कर दूंगी थोड़ी देर में, थक गई थी जद लोट गई। थम तो खांद्या ने भी थक जाओ हो, नहांद्या ने भी थक जाओ हो, तो तेरे बाप नै कह के न्यू कह दे, दो चार नौकर भेज दे। माँ, इसी बात क्यां तै करै है तू? बाबू क्यों नौकर भेजेगा? अपना काम तो अपने तै चलेगा। जी, थारे पै होंदा तो कोनी अपना भी, हैं? घर का काम कौन करेगा? जिब थार पै अपना ही नहीं काम होंदा, तो ब्याह क्या खातर करवाया था? नाट जांदी तेरे बाप तै। माँ, अपना काम क्यां तै कोनी होता, करण तो लाग रही, घर में जितना काम है, सारा हम ही तो करां हां। 3 दिन हो लिए घेर में गोबर पड़्या है, कोई सी ना आई शर्म, अक ठा के नै गेर आवै, न्यू बता मैं थारी नौकर लाग रही हूँ। माँ, घेर में जाके कर तो आए काम, देख के तो आओ आप एक बार। देख के आई सूं इन फुट्टे दीदे नै। मैं और किसे की कही होई ना कहती, घेर में तै आई हूँ मैं इब। अर 6 दिन हो गए बिटोड़े में गोबर पड़्या, कौन पाथैगा उसनै? माँ, शाम नै पाथूंगी, इब तो घाम हो रहा है, देख ले तू ही। थमनै तो उठदे तो घाम लागण लाग ज्या है, हैं? छतरी लेके चालूं थारे गेल्या गेल्या, अर बरसीन ल्याणी थी। ठीक सै माँ, तू नू कह दे, आराम कोनी करणा, काम कर ले खड़ी होकर। ना, 24 घंटे आराम में करती रहो, थमनै खाट पे पूज द्यूं मैं। मैं लागी थारे आगे नौकर? माँ, पूजण वाली तो मन्नै कोई बात भी ना कही इसी। थारा एक काम रह गया, बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा अर उल्टा बोलणा, और थमनै कुछ नहीं आंदा दोनों जणियां नै। करम तो म्हारे फोड़ दिए। कुण सी कमी थी म्हारे घर में, कुण सी कमी मेरे छोरे में थी, के कमी मेरे में थी, हैं? अक जो थारा बरगा डंगा ठा ल्याई मैं। भाई, सरसम भी आई खड़ी है और उसकी भी कटवा ले। मेरे बस की बात ना है बाबू, मैं तो है ना दिहाड़ी आला नै भेज सकूं हूँ। यू दिहाड़ी में भाई कद ताईं काम करो थम? इब ते भी होंदा आण लग रहा बाबू, इब के बिजली पड़गी? अरे, रुपये लाग गए हैं। फिर और लाग जाएंगे। किते तै कमा के भी ल्यावै है, लाग जाएंगे। फिर ये इतने किल्ले रहे, ये खेती बाड़ी में बचत आओगी, वा के काम आओगी? उसे पे ऐश करांगे हम तो। अर उन गेहूं में भी पाणी दिवाओ है, ये गेहूं भी आण का लोवा लाग रहे फिर। मन्नै कोनी बेरा बाबू, वो छोटला नै कह दे, मेरे सर पर क्यों चढ़्या खड़्या है तू? अरे बड्डा तो होगा, पहले तो तेरा ही बणा है, वो तो इब बालक सै। बालक कोनी वो, वो आलू गट्टे में घणा हांडी जा है, उसनै कह दे, अपणे बस की बात ना सै ना। काम तो करणा नहीं, ओडे मारै है। इतना पढ़्या लिख्या होके बाबू मैं खेती करूंगा अर घाम ना सुहावै मन्नै। अरे पढ़्या लिख्या, किते नौकरी तो कर ले, मन्नै तो किते ना एसपी लागता दिखता तू। एसपी लाग जाऊं बाबू, या कौन सी बड़ी बात है, पर टांग ना खींचा करो, बालक का हौसला बढ़ाणा चाहिए। बापू। आ जा बेटा रविंद्र। हाँ, यो घर में के कलह मचा राखी है माँ नै? भाभी नै सुणा दे है, थारी बोड़िया नै, छोटली नै भी सुणा दे है। अरे फिर काम ना करेगी तो भाई और क्या करेगी, बस सुणानी तो पड़ेगी। तो बाबू, काम कई प्यार तै भी कही जा सकै है, न्यू ए मेरे गेल पड़ जावै है, उठ ले, 4 बजे जा ले, वो तो गेहूं रोज खा गए, फलाण धकड़ा, हमनै ना दिखदी ये चीज। फिर भाई नुकसान होंदा और तुम्हारा कोनी देख्या जा, हम तो सारी उम्र ये काम कर रहे हैं। अच्छा बाबू, एक बात बता, वा कौन सी रोटी पे खावैं हैं जो रोज हैं, गां हैं, जो चरैं हैं खेत में, भगवान का नाम के है? अरे बड्डे बुड्ढे न्यू कहा करें, खेती अर खसम सेती, जब थम खेत में ना जाके देखो तो जाड़ दो होएगा। ओ भाई, माँ अर बाबू नै ना औलाद आच्छी ना लगदी, नुए मेरे गेल पड़ रहा था बाबू। भाई सही कहण लाग रहा है, और माँ बाप तो सोचैं हैं, म्हारी औलाद बैठी खावै, आराम तै रहवै, ऐश की जिंदगी जीवै, फिर ना, ये तो अपणे गोला लाठी लगा रहे हैं। अरे काम की तो कही ए जाएगी, मैं किते ना थारे गोला लाठी देंदा। अर तेरी माँ की बात का बुरा ना मान्या करो। क्यों बाबू? बाबू नै सुणा दे वा। फिर बाबू सुण देगा, आप ही ना सुणा। अरे इतनी थोड़ी कहा करें भाई, उठे बैठे तो यो काम करो, वो करो, हराम करो, नहीं तो हराम हो रही है, काम करके राजी कोनी। देख बाबू, पहले बात इसी थी, ब्याहे कोनी थे, हम सुण लेंदे, ये बाहर तै आयोड़ी है ना, ये ना सुणै। एक बात बता बाबू, कोई दूसरा देखता हो, अमीर में तामी सुणावै, किसा लागै तामी नै, भीतर का बळ जा है। इस तरह म्हारी लुगाई बैठी हो अर म्हारे तै कोई सुणावै, हमनै भी न्यू फील हो फिर। अरे भाई, बिगाड़ तो थम मन्नै दिए, जै थमनै टाइम तै काम ला दियो नै, अर तो थम ये बात कोनी बताओ। तो बाबू, हमनै कोई न्यारी बात बताई सै के, जो सच्चाई है, वा ए बोली है। अरे फिर मैं थमनै कोई झूठी कहूँ हूँ? जमाना इसा रहा भाई, कोई ना बसांदी। बाबू, सुधरणा तो कहाँ रहण लाग रहे। बैल हम नहीं करते और चोरी चारी हम नहीं करते। बताओ फिर किस बात का रोणा है? भाई काम का रोणा और कोई रोणा नहीं। थारी कोनी निपटै भाई, मन्नै जाण दे। बतला ले बाबू गेल तू। तू तो छुटा गया पंडा बाबू तै। देख, काम करण का मारया छुटा गया ना पंडा। तो बाबू तू खुद बता, जो बंदा 15-20 साल तक स्कूल कॉलेज में जा लिया, उस पर खेती का काम किस तरह बन जाओगा? हम तो सीधे नौकरी लागांगे। अरे फिर नौकरी भी ना लगदे था, ये सारी उम्र बापू क्यूकर काले हाड करा लेगा। हाँ, एक ही थी बेटा या। और ले आओगा ते पापा ले आओगा। के सै यो? के है? ये पड़ोसिया बालक आड़े बिठा लिया तन्नै, माँ का तन्नै बेरा ना है के? फिर के हो गया? बालक है, अर बालक भगवान का रूप होवे है। माँ की तो आदत हो रही है सुनाने की। तो तन्ने तो संदक दिखे है, माँ इन्ने बातां पर तो टोंट मार दे है, वही काम तम फेर कर दो। फेर तू मेरे धोरै बैठ के, थारी माँ न्यू कहवै है, वो न्यू कह दिया, मेरे ताईं सुहाण कोनी मेरी। तो आप के चाहो हो? इस बालक ने ना बिठाऊं, छोड़ आऊं उनके घर ने? भागवान, जड़ै रोला बुझता हो ना, बुझा लेणा चाहिए ना, इस तरह काम करया करो। मन्ने कोई गलत ना करया, जीजी खेत में जावै थी, न्यू बोली थोड़ी देर बिठा ले इसने। हाँ, यह बात मेरे ते कहण लाग रही थी माँ, तम खुद तो खेत में जाओ कोनी। तो थम जाओ हो ने भतेरे। तो माँ तो थारे खातर भी कहा, मैं के करूँ इबे? तो हम जावां कोनी के, इसी बात क्यों करो थम? रहने दे बस, बेरा कोनी भाई माँ बापू के चाहवैं हैं, कति जीणा मुश्किल कर रख्या अपणा तो। थारे कुछ गेल ना पड़ रही, म्हारे गेल पड़ रही है माँ तो। क्यों सारी हाण ताने दे जावे, यो कोनी करया, यो कोनी करया। जे तमने माँ का बेरा है कि कहोगी तो टाइम तै कर लिया करो फेर काम। बहुत घणी हो ली है स्याणा, मैं जमा तंग आ ली हूँ। बदली का तो बेरा कोन्या, मैं जरूर चली जाऊंगी घर छोड़ के, जे न्यू चालता रहा तो। एक बात बता, पड़ोसी करके जाएगी घर का काम, हमें करती होगी। तो ये बात तू माँ ने कह दिया कर ना फेर, मेरे आगे तो तेरा जोर चल रहा है, माँ ते कहने की हिम्मत ना पड़ती। फिर तू भी कह सके है, के चूड़ी पहर रहा है हाथां में। मैं तो बाबू ते कही थी, बाबू उल्टा मेरे सिर आ गया, बोले इसकी बात का बुरा ना मान्या करो। काम में। अच्छा, बुरा माँ की बात का बुरा ना मानो, माँ चाहे कुछ भी बोल के चली जाओ। के करूँ तो स्याणी, मैं तो चाहूँ हूँ, माँ कुछ कहवै ना, उस टाइम तो टल जाया कर, माँ एकली भूखी रह जाओगी। वा टाले के छोड़े है, जमा भी ना छोड़ती, काम करके लौट रही थी, जमा सिर ना आवे है। तो मैं के कर सकूँ हूँ, माँ के स्यामी बोलण की हिम्मत मेरे तो सै कोनी, क्योंकि एक माँ सै वा। पाणी सर तै ऊपर जा लिया, तू सहन कर सके है, पर मैं नहीं। स्याणी, आपां ने फेरे लिए थे ना, उस टाइम तन्ने वचन भरया था कि आपां सुख दुख के साथी हाँ। ये मेरे बुरा टाइम आ रहा है, साथ छोड़ के जाओ है। आ कोनी रहा, ल्या राख्या जाण बूझ के, अर जे न्यू चालता रहे ना, घर उजड़ती आना देर कोनी लागे। स्याणी, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, ये बात ना कहा कर। जब तू न्यू कहे ना, मैं तन्ने छोड़ के चल जाऊंगी, कसम तै मेरा जी लिकड़ जावै है। किवें ना निकलता, निकलता हो तो अपनी माँ ने समझा ले बैठ के। तो मैं समझा दूंगा, कह दूंगा माँ ते, बस तेरे ते कुछ ना कहवै, मेरे ते सुणा लेगी जो सुणा। मेरे ते क्यों? उसके वो इंसान कोनी के, वो भी इंसान है, घर की सदस्य है। हाँ माँ, आवै है। जा, एक बार माँ बोल रहा, के कहवै सुण ले। बेरा कोनी के ताने देगी बाबा। किमे काम की कहंदी होगी। आजा बेटा, आजा, आजा। मैं छोड़ आऊंगा तेरे घर, आजा। अरे ओ, के करके मानना की तू? दूसरा चक्कर है मेरा। तेरे पर सवेर की पाया प्रेस भी ना हुई है के? स्याणा, प्रेस तो मन्ने कर दी थी, पर तेरी माँ के पसंद ए कोनी आंदी कोई भी चीज। न्यू कहे दोबारा कर इसके। फिर तू न्यू भूंडा मुंह क्यां तै कर रही है? तन्ने बेरा है, तड़के माँ इतनी ताने देगी मन्ने, तेरे बाप ने कोई लिखण ना सिखाया, तेरी माँ ने कुछ ना सिखाया। बता, उनने किस बात की ताने दे है, के बिगाड़ दिया उनने माँ का? अरे माँ की तो आदत सै, फिर के करां, घणी ए समझावां है, ना मानती। फिर तम मेरे पीछे पड़े रहो, तमने किमे काम करदी ना दिखती। बर्तन मांजू हूँ, ये आधे जूठे छोड़ दिए, इसमें साबण छोड़ दी, तन्ने दाल सही नी बणाई, तन्ने यो नी करया। न्यू थोड़ी होया करे कि एक आदमी के पीछे लाग्या रहो। अरे कहवां तो माँ ने घणी ए हाँ, फिर किस तरह समझावां? बापू के काबू ना आंदी माँ तो। जे इसके बेटी होंदी ना तो बेरा लाग जे कि के होवे है बेटी का दुख। भगवान ने यह तो कसर छोड़ दी। फिर तम न्यू बताओ, जो काम गए थे वो कर आए? अरे कित जाण दिया बापू ने, राह में हाथ पकड़ के बिठा लिया अर 70 सुणा दी। माँ अर बाबू ने तो एका कर राख्या है, माँ हमने सुणाए जा है अर बाबू तो हमने सुणाए जा है। के करां फिर, म्हारी तो जान मरण में आगी, पढ़ लिख के भी अनपढ़ां बराबर हो गए। इब म्हारे पे खेती बाड़ी तो होंदी कोनी, नौकरी हम लागते नी, के करां, न्यू ए नी समझ में आंदी। इब माँ थोड़ी बहुत पढ़ रही है, थोड़ी बहुत तो माँ तै ज्यादा हम भी पढ़ रहे होंगे, पर माँ बेरा के कहोगी, अनपढ़ गवार किते की, अनपढ़ गवार किते की, पढ़ क्यों ना ले, या तन्ने दो कापी क्यों ना पढ़ ली। इब न्यू के जमा पर्चे लाऊं कि मैं इतनी पढ़ रही हूँ। इब घर का काम है, मन्ने किमे घरां करया होया था, अर जो काम उरे करणा पड़े, सीख जाऊंगी धीरे धीरे। अरे, या बात तो मन्ने तेरी अच्छी लगे है, माँ तन्ने इतनी सुणावे है, अर तू एक भी बोल के जवाब ना देती, इसे बात का मन्ने गर्व है तेरे पे। फिर देख, दूसरी थोड़ी है, तेरी माँ और मेरी माँ में कोई फर्क थोड़ी। अरे, या बात तो तू सोचे है, माँ के तो कोनी पल्ले पड़ती। कोई बात नहीं स्याणा, आ जाओगी समझ में। ये बड़े हैं, बड़े के स्यामी बोलांगे तो लोग तमाशे देखेंगे, हैं? तो अपणा न्यूए है, हलीमी में ही ठीक सै। न्यूए सोची जाइए, अपणा घर बस्या का बस्या रह जाएगा, ठीक है? अर मैं तो आया था आराम करण, फिर ले कर ले तू। कोई नहीं, आए के रहेगी, मैं कर दूंगी फिर बाद में, सो जाओ आप। सारी चीजां का आग ला के धर देंगे, न्यू नहीं देखें अगर पिए लाग रहे इनका। अच्छा, आड़ै लाग रह्या होक्का बजाण। आग धर के ल्या, नू तो देख ले, आग आधी चूल्हे के भीतर, आधी बाहर, उड़ै तमाखू खिंडाया है। थोड़ा बहुत सहूर तो होणा चाहिए माणस नै। अरे डल्लू में घल रह्या तमाखू, कड़ै खिंडा दिया? सारी चूल्हा धोरै खिंड्या पड़्या है अर उड़ै आग पड़ी है। जै कोई सी नै पां धर दिया ना, जला लेंगी। इसी निरभाग बहू है, हांड्या जाइयो ना अस्पताल में ठाया फिर। अरे फिर तू तो समझ दे हो। यो ए काम रह गया के मन्नै, न्यू बता। होक्का पीण नै तेरा जी करे, देखिए कितना भूंडा हो रह्या है। जै कोई गली में तै लिकड़्या आवै, के कहवै, चिलम तेरी फूटी पड़ी है। थोड़ा बहुत सहूर तो होणा चाहिए माणस नै। परसूं मान ज्यागा, फिर इसा टाइम आ रह्या जब या धूल धाल लाग के हो जा भूंडा। ऊं तो तू सारे गाम में डग डग हांड्या जा, फलाणे की छोरी फलाणे धोरै फोन कर रही थी, वा छोरी इसी लागै मन्नै, फलाणे की छोरी भाजगी, फलाणे का छोरा न्यू है। सारे गाम की खोज खबर राखेगा चिट्ठी पत्तर आळ्यां की ढाळ, हैं? अर घर के काम थारे पै संगवाए कोनी जांदे। स्याणी, उड़ै तो सब जहाँ जो भी जिकरे चाल जा, वो तेरै आगै बता दूं मैं। जिबे तो कहूं तेरे तै, ताश अर घर का नाश, जै तै तेरे दिमाग में घर के काम कोनी रहंदे, बाहर दिमाग रह रहा 24 घंटे। स्याणी, ताश अर होक्का तो माणसां की इज्जत सै, अर कित्ते किम्मे ना बिगड़ रह्या, तू माड़ी शांति पकड़ लिया रे। बहुत बड़ी इज्जत कुमाई तन्नै तो, अर वा खोला ल्या के बांध दी हाथी के मोलां की तन्नै, वा 3 किलो दूध कोन्या देंदी, हैं, अर ना वा आगे की रल रही, बिना आगे की रल रही है। फिर मैं तो जब उसका तो 12 किलो दूध था लिया, ये आग्गा बेरा पट्टे पशु का। इतने दिन हो गए तन्नै, कदे एक भी काम ढंग सर का कोन्या करया। सारी चीजां में नुकसान होगा, तू उसी चीज में अपनी मर्जी तै करेगा। फिर तू कर लिया रे, मेरे ऊपर ना एतबार मानदी तो। गेल्या लेके गा था, मन्नै कही थी, मैं धार देखण जा, मन्नै गेल्या लेके चालिए। हैं, जिब तो तेरी नाक कट जा, अक न्यू कहेंगे लुगाई नै गेल्या लेके चाल रहा है, अर लुगाई बिना थारे काम भी ना होंदे। अरे शर्म आवै है, लुगाई घणी आदमी गेल ना जाए दे। जब थमनै घणी शर्म आवै ना, तो तीनों बाबू बेटा चूड़ी पहर के बैठ जाओ, सारे मर्दां आळे काम मैं कर ल्यूंगी। स्याणी, इसी ढाळ ना बोल यार तू, म्हारा दिमाग खराब कर दे। चाहे किम्मे कर ले, तन्नै तो म्हारे में कमी काढणी ही काढणी। दिमाग होगा जिब खराब होगा ना, दिमाग नाम की तो चीज ए कोन्या, मैं पागल बना राखी हूँ सारे कुणबे नै। दिमाग तो था म्हारा, तो तीनों बाबू बेटे हाँ, तन्नै चाट लिया। और उन बहुआं का किसनै चाट लिया और मेरा किसनै चाट लिया? मैं 24 घंटे कुत्ते की ढाळ भौंक्या जाऊं, एक भी काम सहूर का ना होया पांदा। मन्नै घेर में जाऊं उड़ै लहू जळै, घर में बड़ूं उड़ै लहू जळै, खेत में जाऊं उड़ै लहू जळै मेरा। तेरा तो इस परमात्मा नै चार चार दिमाग घाल राख्या, तेरा कड़ै घटै था। जै थारी बस आ जा ना, तो मन्नै तो बेल गेली जूड़ द्यो, पागल कर द्यो इब ती के। सारा कुणबा एक हो रह्या है। पागल भी होगी। वो खोर फूटी पड़ी है। उस दिन न्यू कही थी, मैं बुला के मिस्त्री नै करवा दे सही। के कहा मिस्त्री तै? अरे 4 दिन हो गया, हर कोन्या ठ्या मरे। ठ्यावै भी कोन्या रे। कितनी दाब हो रही है, जगह जगह तेजी लाग रही है। तेजी लाग रही है। इब तन्नै क्यों काट दिन मजदूर भी ना मिलते हैं। ठीक है, काट लियो सारा कुणबा आप्पे। कंबाइन गेल कटवा ले। इसे तू कई किल्ले कोनी बो रह्या, अक 90 किल्ले बो रह्या है, 5-7 किल्ले के ऊपर वो लाओगा यूं। अरे तेरी भी दीपक कड़े घाम में मारूंगा, कोन्या जाऊं ही। अरे वो सिरसम बेच का था, पीसे कित सैं? तेरी संदूक में। धर दिए थे, घटाए तो ना है? किमे बालकां नै काम धंधा में लिए होगे किते अपने बाहर भीतर जाण के, और मैं क्यां नै घटाऊंगा? थारा तो काम हो रह्या, घर साजला अर गांठ निराळी। ल्या के मेरे हाथ में कोनी दे सकै था, बिना संदूक में धरया। इब के बेरा कै पाओगे, कै काढे पाओगे। मैं तो 10 रुपये तमाखू के तो ले गया था। तन्नै तो तमाखू जरूरी, और चाहे घर में आग लाग जाओ। अच्छा, आड़े बाहर भीतर के आदमी आवै तो होक्का तो उन खातर भरणा पड़ेगा, जमा इज्जत नै खत्म कर दे तू। देख कितनी माटी लाग गई इनमें, ये उथल दूंगी सारे। बेबे, यो के करण लाग रही है और सारे गोसे फोड़ दिए तन्नै। यो के करण लाग रही है, सारे गोसे फोड़ दिए मन्नै। मन्नै क्यों फोड़ दिए बेबे? ये तो डांगर फोड़ गए। तो इब माँ अपणा दोनों का रिमांड लेगी। माँ दोनों का क्यों रिमांड लेगी? माँ नै तो नू कही थी बिटोड़ा में पाथ दिए, मन्नै सोची उरे जल्दी सूख जाएंगे, मन्नै उरे पाथ दिए ये। तो इब ये फूट गए, रिमांड कोन्या ले? ए, सूख जावेंगे, इतणे तो बिटोड़ी धर द्यांगे। जाणे वा घेर में आवै ए कोन्या, इसी बात करण लाग रही है। तू नू बता, तू घणा, माँ का तो मेरा ऊँ डर बैठा रह है, तू और बिठा दिए, हैं? मेरा तो इसा जी करे उस बूढ़ी का गला घोट दूं। तेरा गला घोटण की करे, मेरा तो न्यू जी करे है, चा मांगै ना जदे जहर घोल के दे दूं। ए, तू दे दे ना, कर दे ना यो काम। बावली हो रही है, वो मन्नै मार देगी, बेरा पाट गया तो। हे बावली, तन्नै नू बेरा है, जहर तै वा मर जेगी, तो तन्नै किस तरह मार देगी वा? ना बेबे, मन्नै तो उसतै इतना डर लागै है, के बेरा वा मरेड़ी जिंदी हो जा, यमराज भी डरै है उसतै तो। ए बेबे, सही कह है, डर आगे भूत नाचै, वा गूंगी बहरी हो जावै ना, कम तै कम जब भी बस जावां आपां। मेरा तो न्यू जी करे है, उसकी जबान काट दूं, अपणे आप ए गूंगी हो जाएगी। ए, तेरे पे कुछ ना बणे, कदे तो कह दे उसनै जहर दे दूं, कदे उसनै नू कह दे जबान काट दूं, किमे तो कर दे। अच्छा, तू न्यू चाहवै है, उसके लठ मैं खा लूं? मैं तो ना खाऊं। ए लठ लाठ नै तो आपे देख लेंगे, जब वा टूटेगी, पड़ेगी खाट में, किसकी लठ मारेगी वा? रहण दे, बेरा कोनी, उसका कोई भरोसा कोनी। मैं वो काम करण लाग जाऊं अर जदे आप खड़ी रहवै। तू है ना, ओड़ै उनका मामा होर का नंबर ले रही है, इनके घर क्यां का? हाँ। ओड़ै फोन कर दे, थोड़े दिन ले जाएंगे, कोए दिन रहंदा कट जेगा। वे तो कोणियां तक हाथ जोड़ै पहले ही, न्यू कहैं हम कोनी बुलावां इसनै। हे बेबे, इसका के करां, या तो छाती पे बैठगी जमा, हैं? या मरै भी कोन्या, मर जा तो पीछा छूट जा इसतै। ए, मरण की तो ना कहवै, बैठी रहण दे, के बिगड़ै है अपणा के ले, बस न्यूए कलेश ए करै है। किमे ना ले, सारी हाण न्यू राखै है डंक सांप की तरियां। ए बेबे, तेरे पे बात कितनी ए मरवा ल्यो, पर मन्नै न्यू लागै, डरदी का तेरा भी मूत लिकड़ै है। हे बेबे, रहण दे, मेरा तो मूत मूत निकलै है, अर तेरा उसकी आवाज सुणते ही दस्त लाग जा। हाय बेबे, तू न्यू बता, मैं बिना घर आ जाया हूँ, तू संभाल लेगी के सारा काम घर का? ओ, बावली हो रही है के? तू हफ्ते के संभाल ले, मैं जाया हूँ। हाय, तू किसी बात करै, मन्नै तो घणे दिन हो गए घरां जाए। तू तो इब आई थी, एक महीना तो होया तन्नै। हाँ, क्यों इब्बे काल परसों की बात हो रही है, 6 महीने हो गए उन बातां नै। सही है बेबे, तू गिणाए जा, तू भी सासू बरगी होंदी आवै है। होणा पड़ेगा, मन्नै भी तो उस आली उपाधि लेणी है। ओहो, डट जा, मेरे पै ना ले सकती तू, ठीक है? वा सासू है, जब सुणू हूँ, तेरी ना सुणू मैं। तो काल नै मैं भी किसे की सासू बणूंगी। फिर किसे की बणेगी, उन्नै सुणाइए, मन्नै नहीं। तो रोब तो इब तेरे पै जमाणा शुरू करूंगी ना। तू दुराणी सै, जिठाणी जमाया करै रोब, ठीक है? तू जमा ले फिर, हिम्मत होणी चाहिए। ए बेबे, एक एक का झेल्या जा, वो ही बतेरा, तेरा और मेरे बस की ना है। तो चालां के घर नै? ए, समेट आऊंगी थोड़े से। ठीक सै, कर ले तू, मैं जाऊँ, निकास करेगी वा। ए, वो बर्तन पड़े, तू धो दिए ना। ठीक सै, कर दूंगी मैं। झाड़ू भी काढ दिए थोड़ी सी। हाँ, सारा मैं कर दूंगी, तू बैठी रहिए। कर दिए, तन्नै बेरा है, गोबर का काम घणा ए होवै है। भाई, ये कड़ा था, तू भी रहने दे। बावला हो जाए, तीखा उल्था मारूंगा। तो भाई बड्डा तू शान करा के, तम मेरा 20 चक्कर काटा, मैं छोटा ताखड़ा दिया मैंने यो। थोड़े थोड़े घाल लूं मैं। क्या कर रहे हो? भाई कुछ ना कर रहे, तू बता, हाथ तो मिला ले। हाथ तो मिलाणा ही कोनी आंदा ही ना, तो अरे, घाम ऊपर आ रहा और धोली दोपहर में के करण लाग रहे हो? ओ भाई, भला आदमी, घाम तो ऊपर आ रहा है, नीचे थोड़ी आवैगा। अरे भाई। वो तो ठीक सै, फिर मरोगे के? अरे भाई, तन्नै मेरी माँ का तो बेरा है। धोली दोपहर सुत्ते थे आराम तै, कूलर चला के, बोले खड़े हो। थारे के खाटी बना राखी होगी। अरे पूरी बात तो सुन ले, खाटी इस तै फालतू और बन रही है। बोले खड़े हो, जाके है ना, वो खाद की ट्राली भरो। अरे भाई, ट्राली देख, उरै खड़ी करवाई है जानबूझ के। आड़ै भी खड़ी हो सकती, बोला ना, आड़ै धस जाएगी। ड्राइवर भी खुद भी न्यू बोला, बोला, "ताई, कोई दिक्कत कोनी, पूग जाए ट्राली उड़ै।" बोला, "रहण दे, तन्नै घणा बेरा है, मन्नै भी बेरा है। पिछली बार ट्रैक्टर आला ना दुखी हुआ था आड़ै, और उसके चक्कर में हम दुखी हो गए।" यो देख किसा हो रहा है। भाई, मैं तो ठीक हो रहा हूँ, इसनै ट्राली दिख गई आड़ै तै, इसनै तो हाथ उठवा दे, आप देखा कितनी ओ भाई, ट्राली खड़ी मैं तो हाथ जोड़ूं तेरी माँ तै, एक दिन बीड़ी पीऊं था, फंस गया। हाँ। होठां पे घुस्सा मारा, हाँ। सीधी भीतर। हाँ। इब तक भी खांसूं ना धुम्मा आवे। फिर तो अपणे में चीज तो कोनी हुई है। अरे, सबद गांव में तो डर है तेरी माँ तै। भाई। किते बताई तो ना होगी तन्नै मेरी माँ की बात है? ना, मन्नै किते थारा के जिक्रा करा। बताने की जरूरत के है, पूरे गाम नै बेरा है यार। अरे, इस वाली बात का जिक्रा करूँ मैं। भाई, मैं तो लोगां तै जांदा ए कोनी। हांसूं तो भी धुम्मा आवे, खांसूं तो भी धुम्मा आवे। भाई, तेरा खोट कोनी इसमें। एक तो तेरी शकल रेल बरगी है, और ऊपर तै अंग्रेजां के टाइम वाला इंजन लागे तू, धुम्मा छोड़े ही छोड़ेगा। जमा सही कहा रविंद्र भाई तू। ओ भाई, इसे तो थम, इसे थारी माँ। ए भाई, ठीक सै, तू तेरा काम कर ले जाके, मेरा काम दिमाग खराब ना। क्यों खामखा खराब हो रहे? बीच में अटक गया ये तो। अरे बेरा सै। अपणे स्वाद लेणा आता यो। नहीं, स्वाद आला तो ठीक सै। वाकई में घणी खाटी बनी यार। भाई, कसूर इसका भी कोनी। राम नै इसके होठ इतने लंबे ला रखे हैं भाई। अरे भाई, और तो माँ का थपेड़ा लग गया है ना, जिब इतने लंबे हो गए, तो भैंस का जेर लटकण लाग रही है, ब्याह होगी। ओ भाई, वो माँ आ जाएगी ना, थपेड़े अपणे ही मारेगी, यो ताखड़ा ठा के। भाई देख, ये तेरी बारी है, तू 10 गेड़े गेर, फिर मैं मैं नहीं गेरूं एक, तन्नै बेरा के पढ़ रहा हूँ मैं, और बोल बाला ठा ले इसनै। हाँ, तो फिर भी मैं भी हॉस्टल में पढ़ के आ रहा हूँ। तेरे तो पल्ले पढ़ण लग गया था मैं, अरे इब ती पढ़ूं, ठा ले ना। अरे देवता, तू तो गुरुकुल में पढ़ा था। इब ताखड़ा ठाण की बारी तेरी है, मैं तो नुए पढ़ता रहूंगा। ठा ले। दुखी तो नहीं जाओगा। ठीक सै, कोई ना, माँ नै तेरे हाथ में कस्सी दे दी थी, उसका फायदा ठा रहा तू, मेरे हाथ में ताखड़ा दे दिया। कोई बात कोनी, आगे नै हो ले। हाँ। चल। इब कल पूरा भर दिए, ठीक सै ना, घणे चक्कर कोनी काटे जाऊं। अरे, मैं तो तेरी मेर लूं, थोड़ा घालूं। जा बेटे, इतना बैठूं नहीं गा मैं। गेरया, माँ नै एक काम तो सही करया, ट्राली दूर खड़ी करवा दी। वो चक्कर गेरण जागा, इतना आपे तो आराम में करांगे। अरे जा नै, मुड़ मुड़ के के देखे भाई तू? अरे कोई ना भाई, अकल का गेड़ा कुंडी ठावांगे ना, जिब कसी पहले ठा लूंगा, फिर देखूंगा के बात मारेगा और कुण आराम करेगा। जा, जा, ले ले सपने कितने के लेगा, फिर मैं भी तेरा बड्डा ही भाई सूं, या कसी रात ना धोरे लेके सोऊंगा। अर तोला गेर के आ। आ जाओ, आ जाओ, मैं थारी ए बाट में बैठी हूँ। आइयो मेरे बेटे हो, बहुत काम करके आए, बहुत मेहनत वाला। शाबाशी दे दे फिर माँ। शाबाशी, इसका यू बिट्टा काढ दे, उसके गेल्या दूंगी। हैं? शाबाशी बिंडा गेल्या? हाँ। थपकी मारया कर माँ। ए माँ, देखिए, पिंड सूज गे, कितने बड्डे हो गए हैं। अरे बेशर्मो, शर्म कर लो, 1000 रुपये चक्कर के लेगा वो, और आधी ट्रेली कह के कह दिया अक जा भाई, भरगी। तन्ने किस तरह बेरा पाट्या? फोन आ लिया तेरे चाचा का। हे भगवान। अरे सत्यानाशी। हैं? उसका भी नाश होगा। उसका नाश होगा और थारा समार होगा। मन्ने न्यू कही थी, माँ एक ट्रेली ठाडी भरेगी बेटा, एक में पहुंचवा दियो, 1000 रुपये लागेंगे। तीन चक्करां के पीसे कौन देगा इब? कित्ते ल्याऊं इतने रुपये मैं? ओ माँ, कम ते कम चाह तो पी जावां, फिर जाके लाग जावां। फिर उसका न्यू कहने की क्या जरूरत थी कि ले जाया भरगी? तो मन्ने के बेरा था, तेरे उसके सीधे संपर्क है, ते बता देगा माँ। थम के सोचो माँ ने, माँ के चार आंख सै, आगे भी पाछे भी, समझ गया? माँ, ये खोआ टूटण हो गया है, सारे ताखड़ा इस पर ढो के दे। जब शुरू तै काम लाग गयो ना। आधे मन्ने गेरे हैं। ओ, स्वाद ना देवो मेरे। बेरा है किसे के गेरे हैं तन्ने? फिर भरे किसने है? गेरे तन्ने तो भरे तो मन्ने होंगे सारे। के भर दिया तो के पहाड़ तोड़ दिया? रोटी कोनी खांदे, अक लत्ते कोनी पाड़दे। थारी लुगाइयां का नू ना बेरा कितना खर्चा हुआ है, मैं थाम रही हूँ मैं उसने। थारी वजह तै ना, बाबू बेटा की वजह तै तो एक दिन का मैं घर का नाश हो जा। जब मैं ना होंदी ना थारे घर में, तो इब ती का तो वही बात है, अक डांगर हांड जांदे घर में। चाचा भाई है मैं, आए नहीं खड़ा, मेरा ठंडा ही पी गया। और न्यू बोल्या तेरी माँ ने कोनी बताऊंगा, और बता भी गया। इब कमी रहने दे, समारूंगा आडा करके, बेशक चाचा लगदा उसे। के सोचा है, किसी नाड़ मारा है? पानी पियो और चलते बनो, चाह थारी बहू ने घालूंगी देख ना। उठ लो सट दे ही। खड़े हो ले भाई, माँ ना बसण दे। चाल, खड़े हो ले। ओ भाई, परन जाना है। पानी पी ले भाई। माँ, पिया ना। पी लो पानी, केतली भर ले जाइयो फिर, कदे दोबारा फेर आओ। इसने तो भीतर क्यों ले जावा है, आड़े तो ठाणी। इन्हें आड़े धर दो। पल्ले धर दी माँ, बेरा हमने भीतर कोन ले जाण देवा तू। साइड दे पी का हो, इसे ढाल करा जणु किसे के दिहाड़ी पर जा रहे हैं। फॉर्मेलिटी पूरी करके ना बैठे, जणु माँ बड़ी शाबाशी देगी थमने। एक भी तो काम का कोन्या। बेरा नी किसका पड़छावा पड़ गया, जब मेरे पे होंदे ना, तो धरती ने न्यू पाड़ के बगा दे कती। ए, कित जाओ बेटी थम? कित के बाबू, हम अपने घरां जावां हां, इस जेल में म्हारे पै ना रहा जांदा। बेटी ढूंढ है कि ढूंढ भी जेल होया करे। सारी हाण कांस ना करया करे तो फिर ढूंढ है तो ढूंढ होया करे आराम तरियां रहण का। एक में बात भी होगी फिर। बात का थमने बेरा ही कोनी, घर में रहते होगे। ये फिर वो तो गुट्ठी लगाई है, थम के कल्ली मान्या रो? थोड़ा न्यू पैक करके। अरे ये तेरी मारी बात की कल्ली मान्या। बाबू, घर छोड़ के ये कोन जावां, हम दोनों भाई भी जावांगे, हम भी तंग हो रहे हैं माँ तै। सही कहा बाबू, यो पानी सर तै ऊपर जा लिया। बेटा, फिर मन्ने आड़े जेल में क्यों गेरो हो? मैं भी थारी गेले चलूंगा। तेरा हम के करांगे, उरे रहिए, उसका कौन है फिर उरे? क्यों? बाबू की गलती है, सारा खोड़ तो माँ ए करण लाग रही है। फिर सारे जावांगे, माँ इन्हें नहीं काट दे। हाँ बेटा, माँ का कसूर है सारा। अक जाम दिए, पाल दिए, बाहर हॉस्टलां में पढ़ा दिए, यू कसूर है मेरा। हैं? थम ब्याह दिए और थमने काम की कहूँ हूँ, हाँ तो माँ भुंडी लागे है। तो माँ, हिसाब तै कहा करे, न्यू कोन की माणस की रैली बना दे कते, ताम कते तेल काढण दे रहे हो म्हारा। बेटा, बाहर पढ़ लिख कर ना आदमी ना अपने घर के काम कदे नहीं भूलने चाहिए। जमींदार के बालक सो थम। हाँ माँ, हमने काम करे कद सै, आराम आराम तै सिखा दे हमने, और न्यू ए ना सिखा दे। माँ, न्यू तो म्हारा खोट के सै, छोटे थे ना 5-5 साल के, उस टाइम तो हमने हॉस्टल में पटक दिए म्हारे ताई। इब हमने बेरा तो कोनी घर के काम किस ढाल होया करें, कौन सी टाइम के करना चाहिए, क्यूकर डांगर नीरा करें, क्यूकर खेती बाड़ी करया करें, हमने ज्ञान कितना होगा बता। इसी ये कॉलेज हॉस्टल में रेवड़ी है। फिर थारी भलाई के मारे छोड़े होगे हॉस्टल में। अक यू भी मन्ने कसूर कर दिया, इब सिखाऊं तो सीखते नहीं। न्यू बताओ, राजी राजी मानो थम, ना मानते जिब छो मारना पड़ा मन्ने। माँ, हमने थारी कित कित कोन मानी, अर समझाण का कोई तरीका होया करे। माँ, प्रीति सही कहवे है, थम तो हमने नू धमकाओ, जणु डांगरां नै हाको हो। बेटी, न्यू बताओ, घर का काम करो हो, खेत का करो हो, तो थम अपनी मारी करो हो, उसतै न्यारा नू बता मैं के काम बताऊं हूँ? थमने नी बेरा थारी पीठ पाछे लोग कितनी बुराई करे हैं। माँ। मैं तो नू बता, आज मरी तड़का दूसरा दिन हो जा, के बेरा कै साल की हूँ। फेर यू घर तो हमने संभालना बेटी। वा तो बात ठीक सै माँ, लोगां तै आपां नै के आंट सै, लोग तो बोलण के होया ए करै हैं। भाभी, माँ सही कहण लाग रही है, माँ का कोई खोट ना है इसमें, गलती अपनी है। अर अपनी के है, जो अपना बचपन बीत्या, जिस माहौल में रहे, उड़े चीज सै कोनी। गाम के, समाज के, के रीति रिवाज हैं। आजकल के पढ़ने बालक हॉस्टलां में पड़े रहे हैं, खाली फोन चलाओ। ठीक है भाई। हाँ। आपां भी अपनी जिम्मेवारी तै भाज रहे थे। भाज रहे हैं। क्यों? और माँ बार बार ये एहसास दिलावै थी, थारी जिम्मेवारी के है? हाँ। आपां समझण कोनी लाग रहे भाई इन बातां नै। हाँ। जिस दिन बेटा थारै समझ में आ जाएगी ना, अक माँ थारे फायदे की कहवै थी, उस दिन थामनै माँ दुश्मन कोनी दिखै, माँ बढ़िया दिखेगी। माँ, इब म्हारै समझ में आएगी। इब तो तन्नै कहण का मौका ही कोनी देवां। हाँ, अरे, थाम भी बता दो, थारै समझ में आई कि ना आई? हाँ स्याणा, इब म्हारै खूब दाऊं समझ में आ गई। अर हम पढ़ी लिखी होके भी अनपढ़ आले काम करया करते, अर माँ अनपढ़ होके भी पढ़ी लिखी आले काम।